जेजून पोयात संवसारा नेऊन आपल्या बापायचो कायदो पाळला आपूण कुर्सार मरून मनशाक ताणें पातकांतलो धुवून काडला देवान जेजूक संवसारान धाडून कोरेंच आमचो धोरूंक तो वाडला तोच धोरूंक वाडोवंक देवान सारच्यान एक बरो पाद्री धाडला पूण कोणी त्या दादोरा वाड्यान सोबीत साडोक एक फुल्ले दोळ्यान तोच तो फादर रोड्सन पाद्री जालो जेजूचो कुरीस घालून गोड्यान ताचो वावर आमी पळयला दोळ्यान धर्मीक वाशूर आयलो त्या कोड्यान आपल्या वडिलांक रेस्पेक्ट दिवन तो वावुरता जेजूच्या मोड्यान फादर रोड्सनान आपल्याचो जीव फकत दुसऱ्या खातीर भेटयला काणकोण म्हापश्या गांवांनी काम करून एक गांव बरोच नेटयला गांव सोडून येताना लोकांक ताचो भरपूर उपकार आठवयला ताच्या बऱ्या वावराक लागून ताका भिस्मान घालपाक पाठयला एक शर्मा वायकोन ताचो काळजान आमच्या पेटा उजो कोण बळेगा करोडपती ताचो शर्मा कोणाच्यान विसरोन येजो एक तो हुशार ताचो बेजो वर्सांनी ल्हानपूण तगले नाजो दुबय पासून लोक सारच्या येता फकत शर्मा वायकोन तुजो असलो स्पिरिच्युअल डायरेक्टर मेळोन आमकां हें भाग सांगोना फोटी तुवें केलोलो वार सांगोंक काडसा खुशालकाय भोगता मोठी सारच्या आमच्या मंगलोरियन भावा मोदें गोड केली तांची युनिटी तुवेंनूच तांचो एकवोट करून घडली मंगलोरियन कमिटी देवाचो हात तुज्या वावरान बरो हो संदेश सगल्यांक तूं दिता बरो शेड्यांक बरो तूं रस्तो दाखयताय जेजूचो तूं एक गवळी करो कसल्या संकटाक करिना बरो पळोवन दिसता सारको हिरो बरो जेजूचो वाल करून देवान तुका बरी भलायकी दिल्यार पुरो देवाचो हात तुज्या वावरान बरो हो संदेश सगल्यांक तूं दिता बरो